जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल पर मनीषा जी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। तो संगवारी हो, एक नया व्लॉग के शुरुआत मैं अभी करत हूँ और अभी सुबह सुबह के टाइम हरे संगवारी हो, अभी बजत है 9:30, 10, है ना। तो संगवारी हो, मैं कहीं जात हूँ और कहाँ जात हूँ, ये आप मन ला थंबनेल टाइटल देख के पता चल ही गे होही। और आज हरे मोर दीदी घर, मतलब कल हरे छट्ठी के कार्यक्रम, तो आज मैं जात हूँ, काबर कि दीदी मन भी घर जात संगवारी हो, मोर डेढ़सास मन हा, प्रीति दीदी मन आए तो, है ना। तो दीदी मन साथ में हा ओकरे कार में बैठ के कनकी तक जात हूँ, काबर कि संगवारी हो, मोर पति देव नहीं जाते, मोर पति देव के एक्सीडेंट हो गे रिहिस ना, तो थोड़ा सा ओकर हाथ पैर ह अभी भी ठीक नहीं होय हवय संगवारी हो। तो मोर पति देव चल बोलत हूँ, लेकिन वहाँ नहीं जाऊँ, अच्छा नहीं लगे मोला, अनकंफर्टेबल लगही करके मोर पति देव नहीं जाते संगवारी हो। तो मोला अकेला जाए लगतिस, तेकर से अच्छा भैया और दीदी मन बोलथे कि चल हमारे साथ, आखिर रास्ता में तो ही पड़थे कनकी गाँव ह, तो वहीं छोड़त जाबो करके। तो अभी फिर मैं तैयार हो गया हूँ संगवारी हो, खाना पीना बना डलेन और अभी खाना वाना खाबो और तुरंत जस्ट निकलबो। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। और मोर बहन बर साड़ी वाड़ी मैं घर से खरीद के लेके जात हूँ अपन दुकान से, और बाकी कुछ कुछ शॉपिंग करे जाबो संगवारी हो। तो आगे वीडियो में बने रहो और आगे शॉपिंग पापा के साथ करहूँ, काबर कि पति देव नहीं जाते तो मोर पापा वहीं हवे ना, तो पापा के साथ जाहूँ खरीदे ला, पापा या फिर जीजा के साथ। तो चलो आप मन वीडियो ला एंजॉय करो। बर मोर पैकिंग हो चुके हे संगवारी हो, मैं वहाँ जाके दिखाहूँ मैं कौन से साड़ी खरीदे हूँ मोर दीदी बर, है ना। और एदे दुकान से ला रिहिस मोर पति देव कौन से साड़ी रखबे करके, तो एमा डाल चुके हूँ, पैक कर चुके हूँ और एती भी पैक हो गए, एदे दो ठो पैक। तो चलो संगवारी हो, और मोर पति देव छोड़ के जात हूँ तो रूम ला भी साफ करके जात हूँ, है ना, तान मोर आँख तक गंदा मत करबे कि समझा के। तो संगवारी हो, चलो बाबू रोवत हवे, नीचे चलथन। संगवारी हो, एदे दीदी मन जात हे घर, कैसे? अभी दीदी मन साथ भी महू जात हूँ घर। ए मला लेगत हूँ मैं, हाँ। कोंडागांव। एला छोड़ के जात हन। छोड़ के। और छोड़ के जाबो जी, नहीं लेगन जी। नाक पुलुक पुलुक करत हे। चलो, चलो। काली, काली, काली। है? तो वही मन नहीं छोड़ही दीदी मन ह। खुश रहो बेटा, वहां मोर बेटा जा करके भागत हवे, गाँव नहीं जाऊँ ठीक है। बाबू तो नहीं जास, हैं? नहीं जास रे, भैया मन साथ नहीं खेल लगता नुहा। यहाँ अकेला रहिबे, रिसु अंशु सब झन जात हे। हैं? बता जल्दी। नहीं जास बेटा? संगवारी हो, लइका मोर साथ नहीं जावत हे, अपन पापा दादी दादा कर रहूं कहिके। अदे, वो ह रोवत हवे। तो चलो, चल। संगवारी हो, छोड़ के जात हन। कैसे? खा ले। है? कैसे लागत है? कैसे लागत? जाए के मन है, लेकिन जाए नहीं सकूँ। जाए के मन है, लेकिन जाए नहीं सकूँ, कहा के है। एक ठो को टाटा, पकड़। टाटा जी। अब इधर से। टाटा करो, टाटा। टाटा, टाटा, टाटा। संगवारी हो, मैं आ गई हूँ अपने घर। मैं ब्लॉग शूट नहीं करे हूँ, काबर कि बेटू अब्बड़ रोवत रहिस हवय और दीदी मन गिस हवय मोर छोड़ के यहीं, मतलब मैं अपन कोंडागांव गिस हवय, कोंडागांव में रहिथे मोर सास मन। तो संगवारी मैं ओकरे साथ आए हूँ, काबर कि मोर पति देव ला थोड़ा सा लग गे हवय, तो नहीं आइस हवय और आए भी नहीं, तो मैं अकेला आए हूँ ना। तो एक दिन पहले एक दीदी मन जात रहिस हवय, तो ओकरे मन साथ आए हूँ, काबर कि दीदी मन के गाड़ी में आए हूँ तो, है ना। और अभी माँ मन लिया हवय, छट्ठी कार्यक्रम हवय कल, तो माँ मन कल आही सुबह। और दूसरा छट्ठी हरे संगवारी हो, तो थोड़ा ज़्यादा मेहमान शायद कम आही, है ना, काबर कि दूसरा में बहुत कम आथे। दूसरा कहो या लास्ट, फर्स्ट एंड लास्ट वही है ना। तो संगवारी हो, अभी ये मन आगे ना, तो शॉपिंग करे जाहूँ भी सोच रहे हूँ, लेकिन नहीं गए हूँ, काबर कि पापा आए नहीं रहिस हवय। पापा आए रहितिस ना, तो पापा के साथ जाए रहितेन। कुछ कुछ संगवारी हो, हमर कुछ कुछ शॉपिंग बचे रहिस हवय, है ना। तो जैसे कि मैं साड़ी तो अपन दुकान से खरीद के ला चुके रहे हूँ, और नोनी बर, जीजा बर ऐसे कुछ कुछ सामान बचे रहिस हवय, जेला मोर बहन मन गे रहिस हवय, अभी हमन आयन त शॉपिंग करे बर, तो हमन खुद से खरीद के आइस हवय, मतलब पैसा दे दे रहे हवन ना, अपन से ले ले करके। तो संगवारी हो, मन अपन बर मस्त खरीद के आइस हे शॉपिंग करके, है ना। तो मैं अपन बर साड़ी ले तो दिखात हूँ मोर बहिनी ह। तो संगवारी हो, ये वाला साड़ी ना अपन घर के छट्ठी से भी मस्त खरीदे हवे, बहुत सुंदर दिखत हवे। ए नो हे। ए नो हे मतलब मोर बहन के ना है ना, एकर जेठानी है ना दीदी, ओकर हरे ये वाला है। और एकर सेम साड़ी ये वाला है, ये हरे माँ के, एकर सासू माँ के। अच्छा लगत हवे, है ना? एकदम अच्छा संगवारी हो, एकर क्वालिटी भी और कपड़ा भी और मस्त शाइनिंग भी हवे। और ये वाला खरीदे हे अपन बर छट्ठी से, तेन अपन घर के चलते, घरे मोर बहन के छट्ठी साड़ी, मतलब अपन बर खरीदे हवे, अपन ससुराल के तरफ से। कसीदा वर्क हे और स्टोन में जरी वर्क, तो एकदम मस्त हवे संगवारी हो साड़ी में। एकर कपड़ा सेम मोर करा हवे, यही वाला। बिहान के छट्ठी में पहने इस कपड़ा है। एकदम मस्त दिखत हे। बहुत सुंदर हे साड़ी। काय बेटी? और ये सब साड़ी मन ला अवेलेबल खरीदे हवे। बहुत सारा साड़ी आ गए। ठीक है। तो संगवारी हो, ये वाला साड़ी मैं लाए हव, माँ हा, मतलब हमर माँ, हमर मइके तरफ से मोर बहन बर खरीद के ला लेबे, ते हा ऐसे बोलिस ना, तो हमरे दुकान से लाए हव संगवारी हो। ये वाला जो ट्रेंडिंग साड़ी चलत हे अभी, येलो कलर चुनरी प्रिंट, तो ये है ना एकदम ओरिजिनल बॉर्डर हरे संगवारी हो, अच्छा है साड़ी हा। तो ये वाला साड़ी ला मोर घर बर लाए हव, माँ घर के छट्ठी के सेती, है ना। कैसे लगिस ये वाला साड़ी, आप मन कमेंट करके बताओ। और आप मन काकर काकर पास ये वाला साड़ी हवे, अभी बहुत ज्यादा वायरल है ये वाला साड़ी हा, बताओ कमेंट करके। ये माँ घर के सेती हरे, माँ हा अपन से तक ले हवे सबको, है ना। तो माँ नहीं आहे, लेकिन मैं ला चुके हूँ साड़ी ला। और ये वाला साड़ी ला मैं डोला से ही करे हूँ एकर बर। रेड टाइप से दिखत हे, लेकिन हल्का रानी गुलाबी और रेड भी हवे संगवारी हो, बहुत ही अच्छा है। ये देख, ये वाला डोला सिल्क है। ये देख, एमा भी ओरिजिनल स्टोन के लगे हे संगवारी हो, एकदम सुंदर है। ये वाला साड़ी है। आंचल एकदम पूरा फैलात नहीं है, काबर की काम बल के ना। साड़ी है, कमेंट में जरूर बताना। अउ ना संगवारी हो, मोला एकदम हरारत लगत हे। गाँव तो आ गे हव एकरे हाँ, लेकिन ऐसे लगत हे मैं सो जाऊँ, ऐसे लगत हे। काबर कि मोर लइका बड़ परेशान करत रहिस, एमन नहीं रिहिस, पता नहीं, ये मतलब शॉपिंग करे गे रिहिस ना, तो मैं हाँ, मतलब सब कोई रिहिस घर में, मोर बहन हा, वो दीदी गे रिहिस हवय, दोनों झन अपन मन देरानी जेठानी अउ जीजा गे रिहिस शॉपिंग में। त ना मैं घर में रहे हव, लेकिन ये लड़का सोवन नहीं दिस हवे, सोए रहते हो घर, बहुत रोवा रहिस। तो ये वाला साड़ी ला तो छट्ठी के दिन पहिनहूँ संगवारी हो, काबर कि मइके लाथे और पहनथे बोलथे, तो ये वाला पहिनहूँ बोलत हे। चलो, कैसे लगे साड़ी मन कमेंट। कहाँ आया है, कहाँ आया है? हाँ, हॉस्पिटल आया है, हॉस्पिटल, डॉक्टर के पास। कैसे? डॉक्टर पास आया है बेटा। संगवारी हो, मोर बेटू ल सर्दी अउ जोर से पकड़ ले रहिस, तो यही बड़े पापा हे कर हॉस्पिटल ला हे ला। बाबू, ये सर्दी में बहुत परेशान करत रहिस हे लड़का ह। मोला भी सर्दी लग गे रहिस हवय, तो हमन ह आए हन हॉस्पिटल। हॉस्पिटल सुबह सुबह हरे संगवारी हो, अभी सुबह के टाइम हरे, है ना। तो रात में ब्लॉग ला मैं कंटिन्यू नहीं कर पाए हूँ, काबर कि अच्छा नहीं लगत रहिस हे, मोला हरारत लगत रहिस ना, तो फिर मैं जल्दी से खाना वाना खा के लइका मन ला सुला के मैं भी सो गयो, है ना। तो अभी मतलब कैसे दिखत हे इसे करके ना हॉस्पिटल भेज दिस मोर बहन ह, जाए थोड़ा डॉक्टर दिखा के आबे करके, एकदम सुस्त सुस्त लगत करके। तो संगवारी हो, मैं अभी आए हूँ हॉस्पिटल बाबू लेके, ओदे बाबू भी आए हे, एदे एला ज़्यादा सर्दी हे। मोला तो कम हवय, मोला शुरुआत हे, एला ज्यादा बढ़ गे हवय ना बेटा। तोला छल्दी छल्दी लागत हे। नाकू आथे, जा नेपकिन ला ला, पोंछबो। जा बेटा, नेपकिन ला, ओदे हे, ओदे, ओदे बेटा, ओदे नेपकिन, ओदे, जा ला उसको। नहीं आहे। हाँ, हाँ। तो संगवारी, अभी हमन आए हवन हॉस्पिटल, तो हॉस्पिटल से जाबो घर। तो ब्लॉग ला आप मन एंजॉय करो, बने रहो कंटिन्यू। अच्छा लगा धूप ह मस्त, हल्का हल्का पड़त तो। ऐसे संगवारी हो, मोर बेटा मोर नाकू पोंछत हे। अउ खुद के नाकू पोंछे मंगात हंव तो मोर ला पोंछत बरी हे। एकदम हरारत लगत सर्दी में। हमें कहाँ कहाँ गाँव आगे वैसे लागत हे। कोई भी दूसर गाँव जाबे ना तो सर्दी जुकाम या कुछ भी लगथे तो अच्छा नहीं लगे संगवारी हो। तो अचानक से एकदम से अजीब से लगे लग गे। और जब कोई हेल्प के ज़रूरत रहथे, जैसे कि अभी बहन ला हेल्प के ज़रूरत है कि मोर कोई आतिस तो मोर कुछ हेल्प करतिस करके, तो ऐसी तबीयत वगैरह ख़राब हो जाथे ना, तो अच्छा नहीं लगे। और प्लस मोर लइका है ना संगवारी, वो काकरो पास नहीं रहय कुछ, कहीं भी गाँव जाथन त सिर्फ मम्मी पापा अउ दादी दादा वाला है। तो ओकर पापा भी नहीं आए ना, तो बहुत ज़्यादा परेशान करत हवय, है ना। ऐसे लगत हे ना, ये परेशान करथे, तब भी तुरंत मैं बस बैठ के घर जाऊँ, ऐसे लगथे, एकर वजह से। अभी थोड़ा सा खेलत हवय यहाँ, फ्री जगह में खेलथे, और कोई पकड़ लिही इसे करके ना घर मन में अउ अब्बड़ के रोथे हम। ऐसे काकर काकर बच्चा मन करथे, कमेंट में बताहू, मोर बच्चा त करथे ऐसे। विभू आ जा। चलो वीडियो ला एंजॉय। कनकी के हॉस्पिटल में आहन संगवारी हो, ऐसी क्लिनिक हवय एदे छोटे से यहीं, तो यहीं लेके आए जीजा बाबू ला एदे, है ना। और दीदी भी आहे ओकर, मोर बहन के ओकर डेढ़ सास है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं पास एंड करथन, है ना। आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस, छोटे मोटे नानचुक कमेंट करके जरूर बताहू। और नेक्स्ट ब्लॉग आप मन इंतजार करो, छट्ठी वाला ब्लॉग आही नेक्स्ट, है ना। तो ब्लॉग ला यहीं पास रखथन, मिलथन एक नया ब्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।